किथे आहीं अलाए तूं किथे आहीं। पखी जे चोहब में चोगो मच्छी जी अख ते आहे। लड़ाटियल मेड़ो मंज़र मिटीअ ते नांग जो लीको। दिलनि ते दर्द जो पेरो पननि ते माख जा कतरा। वणनि में बूर बाझारो अञा परते मिलण जो माग ऐं मस्कन। किथे आहीं अलाए तूं किथे आहीं। जबल ते जंग ऐं बाहियूं हथन में हार जूं लीकूं। सपे सालार जूं सोचूं ऐं खीमे जी खुदाई में नंगी तलवार जूं नज़रूं। खटन ते सर्द खामोशी हवा में रात जी राणी। किथे दुनिया लगे भूरी किथे दुनिया लगे कारी। किथे थी वांगड़ाई दे मुखे वापस यह वरंदी। किथे थी सुरमई सारे मुखे तुंहिंजो सनियो दे। मगर तुंहिंजो पतो नाहे किथे आहीं अलाए तूं किथे आहीं। शरीयत शाहिदी हूंदी तरीक़त तालबो तुंहिंजो। मार्फत का मिलण जहिड़ी हकीकत हुसन तुंहिंजे जी। सवाबन जूं सुनियूं वाटूं गुनाहनि जूं गुज़रगाहूं। सज़ान जूं समाचारूं निमाज़ूं निर्त नेज़ारियूं। इबादत ऐं अज़ाबनि जे अॻियां पोयां उदासियूं ही। मगर थोरो अञा अॻिते उते ई भर में छले में मन थियो काबू। मुंडी में याद थी सोगी अखियुनि में वक़्त पियो अटकी। चयो कंहिं हो त मोतीअ जो जॾहिं को फूल टिरंदो आ त ख़ुशबू तूं थियो आहीं। चयो कंहिं हो त खेतनि में जिते सूरजमुखी हूंदो उते तूं ई तकींदो आ। उते ई कवेलियूं आहिनि गलो मक़तूल जिन जो आ। मगर कुंजार जियरिया उते ई कूंज का आहे। ॼमी वई उभ में आख़िर मगर तस्वीर हुनजी मां हवा पई हुनखे कुरलाए। उते ई मोर माठीणूं मगर ही इश्की आहे। टहू के पियो जो सदन खां फजर जो समुंड में बीठल जहाज़नि जा कूघू आहिनि। परे खां कूक गाॾी जी घिटीअ में पेर जो ठड़को। उजामन थियूं बतियूं आख़िर ॿरनि था नैण हर कंहिंजा। शराब खाने जे दर ते सुबुह चुपचाप बीठो आ। समूरा दर खुलनि था पिया समूरियूं थियूं दरियूं पटजनि। अंदर थो आसमान धोके समूरा आदमी ॿाहिर। हटनि ते ही हुजूमनि जी घिटियुनि में धिका आहे। उते ई आहे तन्हाई इहा जंहिंजो नरम हथड़ो हुजूमनि जे हथनि में आ। इहो ई मौत गाॾड़ मेहनतनि जो मौजो आहे। इहे जेके सभई गॾिजी तलाशीन रोज़ था तोखे। मगर तुंहिंजो पतो नाहे किथे आहीं अलाए तूं किथे आहीं।